सबके गोड़ छुके गोड़ लागतानी। नमस्कार प्रणाम। आप सुनतानी, हम बोलतानी। जानतानी, जब आदमी शहर में रहे लागेला आ जब नीमन पैसा कमाए लागेला तो सोचेला के चलो माइयों के लेके आवल जाओ। एक दिन माई से हम पूछनी के चल ना माई संग है, अबे गांव में का रखल बा। तब माई हमरा ओर देखलस आ मुस्कुरा के चुप हो गई। वो चुप्पी पहले तो कुछ समझ में ना आइल, बाकी बाद में बुझाइल के ई खाली चुप्पी ना रहे, ई तो पूरा जिंदगी के जवाब रहे। हम सोचे नी शायद माई के ओइजा गाय गोरू से लगाव बा या ओकरा छोटका बगीचा से जहाँ रोज भिंडी लौकी नेनुआ तोड़े ले। हमरा लागल के ई सब छोड़ल मुश्किल लागत हुई, बाकी साँच पूछ तो ई बस बहाना रहे, असल बात तो कुछ और ही रहे। माई डरत रहली। डर ई ना रहे के शहर नया बा, डर ई रहे कि अगर ये घर से निकल गईनी तो खाली घर ना पूरा गांव छूट जाई। वो गांव में उनकर जिंदगी बसल बा। वही दुआरी पर पहला बेर घूंघट में पतोही बन के अइली। वही छत के नीचे धीरे धीरे हंसल सीखली, पत्नी बनली। वही आंगन में हमनी के जन्म भइल आ वही माटी पर आदमी रेंगते रेंगते चलल सीखल। वही गोदी में खेलत खेलत माई बनली। फिर समय बदलल, हमनी के बड़ हो गई नी जा। घर में नया पतो ही आ गईली आ उ सास बन गई। आज वही माई वही औरत पूरा खानदान के छांव बन के खाड़ बारी। अब तू ही बतावो कि इतना सब कुछ छोड़ के कैसे चल जास माई। बिहाने के तुलसी पूजा, दोपहरिया के छांव, साँझ के दिया, रात के वो दरवाजा बंद करे के आदत, ये सब उनका जिंदगी के हिस्सा ना, उनके जिंदगी हो। यही से माई ना आवेली शहर, ना कि वो हमसे दूर रहल चाहेली, बल्कि वो खुद से दूर ना हो पावेली। उनका लागेला के अगर वो चल गईली तो उनकर आधा हिस्सा यही से छूट जाई। आ सच बताई, अगर हम जिद कर दी आ जबरदस्ती लेके आ जाई तो माई तो आ जाई हैं, हमरा साथे रहबो करी हैं, हमरा खातिर हंसियो दी हैं। बाकी जब रात में सबे सूत जाई तो चुपचाप खिड़की से बाहर ताके लगी हैं आ उहे आंगन खोजी हैं, उहे दुआर आ उहे माटी। कहे के देह तो शहर आ जाला, बाकी आत्मा तो वही गांव में रह जाला, वही आंगन में, वही दुआर पे। आशा करतनी आप सबके निमन लागल हुई, पसंद आई। नमस्कार प्रणाम।